प्रियन्तं तं कल्पवृक्षादिकं साधयन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं स्वमेव वृक्षस्य तस्यादिमूले सुवर्णप्रतिज्ञा सपर्यादिसेनां नृणां पूर्वतां भुक्तिमुक्तिप्रदन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं प्रभावम् अहं भावहीनं प्रसन्नात्मभावं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं ममेवाभिरामं सुदासान्यदं भक्तभद्रपर्यन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं माध्यमेकं परब्रह्म साक्षात् स्वयं सम्भवं राममेवाभिरामं दर्शनात् सम्पूर्णप्रबोधं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं श्री साई सकृपालिते विदनुणां सर्वार्थसिद्धिप्रदा युष्मद्राजनप्रभावमुद्रं दातापि वक्ताक्षं सद्वद्याशरणं कृताञ्जलिपुटा सम्प्राप्तितोऽस्मि प्रभो श्रीमत्साई गणेशपादकमलान् ज्ञान्यक्षरण्यं मम साईरूपधर राघवोत्तमं भक्तकामविदुरध्रुवं प्रभुं मानोकवटचित्तशुद्धये चिन्तयाम्यहमहर्निशं मुदा शरत्सुधां सुप्रभप्रकाशं कृपातपत्रं तव साईनाथ त्वदीयपादाब्जसमाश्रितानां स्वच्छायया